أبي هريرة رضي الله تعالى عنه قال قال رسول الله صلى الله عليه وسلم ربما اجتمع قوم في بيت من بيوت الله يتلون كتاب الله ويتدارسونه بينهم إلا نزلت عليهم السكينة وغشيتهم الرحمة وحفتهم الملائكة وذكرهم الله فيما عنده رواه مسلم. رمضان شریف جو یہ مہینے جو تعلق ہو غیر تعلق جتنا قرآن پاک کا ہے قرآن پاک جو خاص تعلق رمضان شریف سے ہے ان کے کرے رمضان المبارک میں قرآن پاک اللہ تعالیٰ کی طرف کا لوح محفوظ میں نازل تھو شب قدر کی رات وہ رات بھی ان مہینے میں آخری ڈاکے میں لیلۃ القدر وری لوہے محفوظ خان جو آہستہ آہستہ نازل تھو جبرائیل علیہ السلام پیغام کھڑو ہوں رہو کئی مل کا آیت آئی کئی مل کا سورت پوری آئی کئی مل کچھ حصہ کئی مل کچھ حصہ قرآن پاک کی شروعات نازل تھن کی حضور علیہ الصلوۃ والسلام کی ان کی ابتدا بھی رمضان شریف خان تھی اللہ تعالیٰ کی طرف کا قرآن پاک جو نزول بھی شب قدر کی رات میں تھا. علماء کرام فرمائن تھا قرآن پاک جو ان مہینے سے گہرو تعلق عبادت جتنے بھی کئی ہیں جو ان رمضان شریف میں ان میں افضل میں افضل عبادت جکا ہے وہ فرائض کے چھڑے کرے روز و فرض وہ لازم ان کا علاوہ جی مو ذکر کرے نفل پڑھے یا بیا کے ورد وظائف پڑھے تو ان کے مقابلے میں افضل جی عبادت ہے رمضان شریف میں وہ ہے قرآن پاک کی تلاوت قرآن پاک کی تلاوت جی ان مہینے میں جتری زیادہ کی وی اوترو زیادہ ثواب بھی اوترو زیادہ انسان کی روحانیت میں ترقی تھی اللہ تبارک و تعالیٰ ان شخص میں راضی چھو حضور علیہ الصلاۃ والسلام فرمایو تو وما اجتمع قوم فی بیت من بیوت اللہ اللہ تعالیٰ کے گھر میں کہیں بھی گھر میں ایک کا جماعت گڑ تھے تھی قرآن پاک کی بدھن کے لئے پڑھن پڑھائن کے لئے تراوی میں قرآن بدھن یا قرآن کے پڑھن یا قرآن کے پڑھائن اللہ تعالیٰ کے گھر میں جو کہیں بھی گھر کہیں بھی مسجد وہ قرآن پاک پڑھتا ہیں پڑھائی بدھن والا بدھن ہیں حضور علیہ الصلوۃ والسلام فرمایا تو نزلت علیہم السکینت اللہ تبارک و تعالیٰ کی طرف سے انہوں کے دلن سے اطمینان سکون نازل جی پڑھن پڑھائن بدھن والا ہوں جتر ٹائم ان قرآن پاک کی مجلس میں ویٹا رہتا ہے غاشیت ہم رحمت اللہ تعالیٰ کی
रहमत जेका आहे उन्हनि माण्हुनि खे ढकियूं खड़ी हूंदी आहे अलाह जी रहमत में वेठा हूंदा आहिनि। जीअं हिकिड़ो माण्हू कंहिं पाणी जे हेठां हले त नाली हले पाणी जी नलको हले उन नाली जे हेठां नलके जी उनजे हेठां जेतिरो टाइम वेहंदो ऐं पाणी हलंदो रहे पाणी हुनजे मथां किरंदो रहंदो उहो किसंदो रहंदो। हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमाया जेतिरो टाइम बि क़ुरान पाक पढ़ियो वञे थो ऐं ॿुधण वारो ॿुधे थो सिखण वारो सिखे थो सॼनि जे मथां ओतिरो टाइम जेतिरो हेठां हूंदा आहिनि उहे अलाह तबारक व ताला जी रहमत में ऐं अलाह ताला जी रहमत उन्हनि खे ढकियूं खड़ी हूंदी आहे। रहफ़त हमल मलाइक तो ऐं मलाइक जेका आहिनि उहे बि उन्हनि जा मुहाफ़िज़ हूंदा आहिनि ऐं मलाइक बि उन्हनि सां गॾु उन क़ुरान पाक जी मजलिस में शामिलु हूंदा आहिनि। इहा त ॻाल्हि आहे धरती जी, लेकिन हज़ूर अलैहिस्सलाम फरमायो वा ज़कर हमल्लाहु फ़ी मन इंदहू ऐं उन्हनि माण्हुनि सां गॾु जेके क़ुरान पढ़नि था पढ़ाइनि ॿुधनि था सम्झनि था उन्हनि साॻियुनि माण्हुनि जो वरी तज़किरो उन्हनि साॻियुनि माण्हुनि जी पचर ऐं ज़िकिर अलाह तबारक व ताला उन्हनि फ़रिश्तनि सां कंदो आहे जेके फ़रिश्ता अलाह ताला जे अर्श अज़ीम खे खई वेठा आहिनि ऐं अलाह ताला जे इर्द गिर्द में अलाह ताला जी इबादत ऐं अलाह ताला जा जेके मुक़रब फ़रिश्ता आहिनि अलाह ताला वरी उन्हनि माण्हुनि जी पचर वरी उन्हनि मलाइकनि सां कंदो आहे। ॾिसो मुंहिंजा बंदा फलाणी जॻह ते फलाणी जॻह ते मुंहिंजे क़ुरान खे पढ़नि था पढ़ाइनि था ॿुधनि था ऐं सम्झनि था। इहा मजलिस ऐं इहा महफ़िल मां रब खे वणे थी पई ऐं अलाह ताला उन्हनि माण्हुनि जो तज़किरो वरी पंहिंजनि फ़रिश्तनि सां कंदो आहे जेके अलाह ताला जा मुक़रब फ़रिश्ता आहिनि। इन में जेतिरो थी सघे त रमज़ान शरीफ़ जे महीने में इंसान खे इहो घुरिजे त क़ुरान पाक जी तिलावत खे या त ॿी इबादत सां करे थो उन जॻह ते क़ुरान पाक जी तिलावत खे लाज़िम जेको आहे अहमियत ॾे ऐं क़ुरान पाक जी दौर सां तिलावत सां शौक़ु रखे وعن عثمان بن عفان رضي الله تعالى عنه قال قال رسول الله صلى الله عليه وسلم من توضأ فأحسن الوضوء خرجت خطاياه من جسده حتى تخرج من تحت أظفاره. ان حدیث میں وضو کے متعلق سمجھایا ہوا اسلام میں जेकी बि इबादत आहे उन इबादत जी कुंजी जेका आहे नमाज़ हुजे या कॾहिं इबादत हुजे उनजी कुंजी जेका आहे उहा वुज़ू आहे। वुज़ू खां सवाइ का बि इबादत नाक़ाबिले क़बूल आहे ऐं अलाह ताला क़बूल न फरमाईंदो चाहे नमाज़ हुजे या चाहे क़ुरान पाक जी तिलावत हुजे चाहे फर्ज़ी नमाज़ हुजे या नफ़ली हुजे या रोज़मर्रा वारी जेकी इबादत आहे इन में अक्सर करे जेके बि इबादत आहिनि उहे ख़ासि करे वुज़ू सां मुतालिक़ आहिनि ऐं वाकई सां मुतालिक़ आहिनि। त हज़ूर अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो त वुज़ू जेको माण्हू करे थो हिन वुज़ू खे हिनजी वॾी अहमियत आहे। हिनखे सिर्फ़ु ईअं न सम्झो वञे त वुज़ू जेको आहे उहो हिकिड़ो बेफ़ाइदे आहे या इन जो को फ़ाइदो न आहे। फ़ाइदो असुल में
ईअं पोइ न सम्झो त फ़ाइदो आहे सिर्फ़ु नमाज़ जो आहे ऐं वज़ू सिर्फ़ु ईअं पाकाई जे लाइ कयो वेंदो आहे, पर इन जे अंदरि को फ़ाइदो न आहे ईअं न सम्झो। बल्कि नबी पाक अलैहिस्सलाम फरमायो मन तवज़ा आसन वज़ू, जंहिं शख़्स वज़ू कयो पर सोणो ऐं ठाहे ठाहे करे वज़ू कयो, वज़ू बि करे पर सुहिणे तरीक़े सां वज़ू करे, जंहिंमें चारई फ़र्ज़ जेके वज़ू जा आहिनि उहे सही तरीक़े सां पूरा करे। जॾहिं मुंहुं जेको आहे उन जी देघ ऐं विकर में जंहिंखे मुंहुं सॼो वेंदो आहे, जंहिंजो नालो आहे मुंहुं, उन पूरे खे मुंहुं खे धोए ऐं बाहनि खे टूटण समेत ॿियो फ़र्ज़ु आहे। टियों फ़र्ज़ु आहे मथे खे आले हथ सां मसो करे छॾे, मख करे छॾे। चोथों फ़र्ज़ु जेको आहे उहो पेरनि खे भेरियुनि समेत धोई छॾे ऐं इन में क बि हिकिड़ी वार जेतिरी जॻह सुकल न रहिजी वञे। ईअं जेकॾहिं कयो वेंदो त इहो वज़ू अदा थी वेंदो आहे, चारई फ़र्ज़ु पूरा थी वेंदा आहिनि। पर जेकॾहिं तकड़ में कयईं ऐं हिकिड़ी बांह जी ठोट धोत ऐं ॿी जी ठोट सुकियल रही ऐं हिकिड़ो पेर जी पिनी जेको आहे उहा पिसाए ॿिए जी सुकी पई, त इहो सुहिणो वज़ू न आहे ऐं इहो वज़ू नामुकमिल आहे। हज़ूर अलैहिस्सलाम हिकु शख़्स खे ॾिठो हदीस में ईंदो आहे त उन वज़ू कयो ऐं मस्जिद में आयो, उन जे पेर जी हिकिड़ी जेकी पिनी आहे उहा सुकल हुयसि। वज़ू फरमायोसि त तूं वज़ू सही न कयो आहे, वज़ू वरी करे आ। पर ॿीहर बि वज़ू फरमायोसि त वज़ू वरी करे आ, त टे दफ़े उहो सही तरीक़े सां पंहिंजा चारई फ़र्ज़ पूरा करे आयो वज़ू जा, तॾहिं वज़ू हुनजो मुकमिल थियो। त हिन हदीस में बि इहो सम्झायो वञे थो त वज़ू जेको पाण कंदा आहियूं, हिकु त इहो इन जा वॾा फ़ाइदा आहिनि, नमाज़ जी कुंजी बि आहे ऐं ईअं न आहे त सिर्फ़ु नमाज़ जे करे कयो वेंदो आहे ऐं वज़ू में जे अंदरि को फ़ाइदो न आहे अहिड़ी ॻाल्हि न आहे। लेकिन फ़ाइदो वज़ू जे अंदरि जेको रखियलु आहे उहो तॾहिं पवंदो आहे जॾहिं इंसानु सुहिणे तरीक़े सां ठाहे ठाहे करे वज़ू करे, लॻातार वज़ू कयो वञे ऐं उन में मुंहुं धोई करे वरी कंहिंसां ॻाल्हाइण में न वेहिजी वञे, वरी बांह धोई करे वरी कंहिं सां गुफ़्तगु न करे लॻातार वज़ू शुरू करे पूरो करे छॾे ऐं सुहिणे तरीक़े सां ठाहे वज़ू करे। त उनजो फ़ाइदो इहो आहे त नबी पाक अलैहिस्सलाम फ़रमायो ख़रजत ख़ताया हू मिन जसदी, त जीअं जीअं उहो वज़ू कंदो आहे पंहिंजा उज़वा धोईंदो आहे उन जा गुनाह जेका आहिनि उन जे जिस्म खां, जीअं पाणी जा टेड़ा उन जे जिस्म खां वज़ू वारा हेठि किरंदा आहिनि, त उन पाणी जे टेड़नि में उन जा गुनाह बि हेठि किरंदा वेंदा आहिनि। जिस्म सां गुनाह मुंहुं सां को गुनाह थियुसि, कननि सां का शइ ॿुधाए, अखियुनि सां का शइ ॾिठई ऐं ज़ुबान सां का शइ ॻाल्हाए, ग़लती थी वई, ख़ता थी वई, हथनि खां का ख़ता थी वई, पेरनि खां का ख़ता थी वई, त जीअं जीअं इहो उज़वा धोईंदो आहे हज़ूर फरमायो ख़रजत ख़ताया हू मिन जसदिही, उन जे जिस्म खां गुनाह निकिरंदा वेंदा आहिनि, निकिरंदा वेंदा आहिनि। हता तख़रुजा मिन तहत अज़फ़ार ही, हता के गुनाह आख़िर में उन जे नहनि जी चोटियुनि खां निकिरी करे हेठि किरी पवंदा आहिनि ऐं उहो पाक साफ़ु थी वेंदो आहे। ॾिसो इन में हदीस में इहो सम्झायो वञे थो त वज़ू जे अंदरि बि माना गुनाहनि जो कफ़ारो रखियलु आहे ऐं गुनाह वज़ू जे अंदरि वज़ू करण सां गुनाह ख़तमु था थी वञनि, गुनाह मिटनि था। लेकिन इहो आहे त वज़ू खे सही ऐं सुहिणे तरीक़े सां अदा कयो वञे। عن ابن عمر رضي الله تعالى عنهما قال سمعت رسول الله صلى الله عليه وسلم
يقول حضرت عبد الله بن عمر رضي الله عنهما فرمائے تو بدما عبد الله بن عمر فرمائے تو بدما ایک دفعہ رسول اللہ صلی اللہ علیہ وسلم کا حضور فرمائیں پیا ما بدم چھا بدم تا حضور فرمائیں پیا تا یذن المؤمن یوم القیامۃ من ربہ حتى يضع كنفه عليه حضور فرمائن تھا تو مومن کے مومن میں جو مراد ہوا ہے جو فاسق نہ ہو جائے فاسق جی مانا یہ تھی دیا جے کو کھلم کھلا گناہ کرے گناہ تے ان جو اصرار ہو جائے پکو رہے کھلم کھلا گناہ کرے اڑے قسم جو مسلمان فاسق وہ نہ لیکن وہ مومن جن کو کہ غلطیوں خطاواں یہ انسان کو تھی وین یہ تھی ویوں لیکن ان جی دل پسمان ہوئی ندامت ان کی ہوئی شرمندگی ہوئی فاسق نہ ہو خلل اعلان کھلم کھلا گنہگار نہ ہو مومن جو ان نبی پاک علیہ الصلوۃ والسلام فرمایا قریب کیا ویسے مومن کے قیامت کے ڈی تھی رب کے فرشتہ وٹی ویس قریب کرس رب کے قریب سولو تھی ساموں اچھے رب کے قریب تھی حتی یضع کنفہ علیہ حتی کہ اللہ تبارک و تعالیٰ پانچ رحمت سے انہیں کے ڈھکے چلیں دو کئی حدیث میں یہ بھی ہوں ملائک انہیں کے ملائک کے حکم تھوں وہ پانچ پر سے انہیں کے ڈھکی دو تجیں باقی مخلوق کو وہ پوشیدہ تھی وجے باقی مخلوق کو پوشیدہ تھی وجے لکھی وجے مومن فیقرر بے ذنوب ہی کوئی اللہ تعالیٰ انہی کے ان کے گناہ جو اقرار کریں گے ان مومن کے جو ان کو خطا غلطیوں تھوں انہی گناہ جو اقرار اللہ تعالیٰ انہی کا کریں دو اقرار ہی کریں دوست فیقول اللہ تعالیٰ فرمائیں دوست اتعارف و ذنب قضا اتعارف و ذنب قضا چھا سنجانے تو فلانو گناہ کیو ہی छा ॼाणे थो फलाणो गुनाह कयो हुई ईअं अलाह ताला फ़रमाईंदो जवाब में चवंदो फयकु रब आरिफ़ हाउ रब मुंहिंजा मां सम्झां थो ॼाणियां थो वाक़ई मां इहो कयो इहो बि गुनाह कयो जेको तूं फ़रमायो हे बि जेको कयो फ़रमायो इहो बि कयो उहो बि जेको फ़रमायो उहो बि कयो पाण इक़रार कंदो अलाह ताला यादगिरो ॾियारींदुसि यादि ईंदो वेंदो इक़रार कंदो वेंदो वाकई मां कयो वाकई मां कयो वाकई मां कयो लेकिन अलाह ताला जी महिरबानी हूंदी त इहो जेको इहे इक़रार कंदो इन इक़रार खे जेकी माशर जे मैदान में बाक़ी मखलूक हूंदी उहा न ॿुधी न ॾिसंदी छो त इहे ढकियलु हूंदो हिन जो मामिलो इन بندے کے درمیان اللہ تعالیٰ کے درمیان ہوں باقی مخلوق کو یہ لکھل ہوں اقرار کندو اللہ تعالیٰ فرمائیں دوست فقال انی قد سترتھا علیک فی الدنیا اللہ تعالیٰ فرمائیں دوست بے شک ماں پردو رکھو ہو تو ان گناہ جو جگہ تو منیا ہے نا ان گناہ جو ماں پردو رکھو ہو تو دنیا میں تو فاسق تو ہیں کون فاسق تو پانچ پردہ پان کھولی پان ظاہر کرو لیکن یہ مومن ہو جو خطاؤں غلطی تھوں ہوں اللہ تعالیٰ فرمائندس تو میں انہی گناہ جو اتنے بھی تھی پردو رکھو انہی گناہ جو خبر کہیں ہوئی تھی ہاں اج ڈی اج بھی میں تھی پردو رکھو ڈس وچ میں پردو آ مخلوق تھی ان اقرار کے نتی بدھے ایک مک خبر آ ایک تو خبر
وانا اغفر لك اليوم اے اللہ تعالیٰ فرمائندس ماں اتے تو جو پردو رکھو ہو اج بھی تو جو پردو آ ہانے یہ معاملہ آئے تو وانا اغفر لك اليوم اج قیامت کے دین ماں یہ جے جے تو اقرار کیو آ جے کے گناہ تو پان منیا ہن اقرار کیا تھی یہ سجا جو سجا ماں تو کے بخشا معاف کیا ماں وانا اغفر لك اليوم یہ اج ماں سجا تو کے بخشا گناہ اللہ معاف کرے چھڈین دو فیوتا صحیح فتا سنا کی کوئی عمل نامے نیکن وارو عمل نامو سجی ہتھ میں ان کے دنوں میں دو اے ان کے جنت میں داخلہ دے لے اللہ دی طرف حکم کرے جنت میں داخلے ان حدیث میں بھی یہ سمجھایا وے تو مسلمان خاص کرے کلمہ پڑھن وارو ایمان وارو مومن وہ پانچ گناہ تے کنٹرول رکھے کلم کلا فسق فجور میں شامل نہ تھی وجے حتی الامکان جیتری اللہ تعالیٰ ان کے سگ دے طاقت دے ان گال تے خطاون تے غلطین تے ناجائزین تے ظلم زیادتی جے بھی گناہ گال شامل ہیں انہوں تے کنٹرول رکھے باقی انجان میں یا اڑی کا خطا کہیں کا پیجی وئی اللہ تبارک و تعالیٰ ان سے اڑے قسم کی پو مومن سے مہربانی فرمائیں دو ان کے جنت میں داخلے جو سمجھو وین دو باخر دعوانا.